याद रखा डीएम के टेस्ट पे तो हर हम दे दे। हाँ क्वेश्चन वो दिन पूछल भागम ना हम ना नु ना जा ठीक बा। हाँ जा जा बबुआ गोल छुओ तनी खूब रह बबुआ गोर लागी सर। ठीक अरे सुता का बाबू क्या सुता तू जो में ना तू मारते रहो हमरा के ऐसे क्यों सुता है जान तो रह बाबू काल सा धइले हटा ठटिया पे ना काल जोन पुड़िया बनर रहे चांजी हब बाबू तनिको टेस्टी ना रहे तनिको टेस्टी ना रहे रात भर नींद नहीं खाइल बाबू रात भर नहीं नींद आइल हमरा चट्टा तो नहीं खराब नमस्कार कराम का तबियत बुझाई लगी भर नहीं खराब हो गई रहला हमार जा चटी है नहीं हमरा के काहे के धरा होता चुनौती आई सब खाए के नहीं सब तरह का पढ़े लिखे का मास्टर ट्यूशन लगा देले बनी ठीक बा ना हम ना पढ़ब पढ़े के बतिया देले बनी काल से तो जाइए ना हम ना पढ़ब जात नहीं बे हम पूछ ले तनी काल ही है का करे है ओकर बाद काल ना बाबू हम ना पढ़ब ना पढ़वा ना का करबो हम खेलम कालिया खाई का पढ़े के बाद ना काम ना पढ़म ना बाबू धो के टाई हो खाओ तनी मास्टर से हम भेंट करके तो चाय बनी टाई होता दो ना देते एकदम माथा गरम बा का कही अभी तक लइका नइखन पा आई एकरा के आज तो पीटम ई खाली जेने तेने रहता समय पर पढ़े नहीं के आवत हमारो बदनाम करी नाम पढ़त लिखत नहीं के आते एकरा से सब क्वेश्चन पूछम और ओकरा बाद एकरा के पीटम अंधेर भइले आई देवर तनी देहिया पर डाल दर जाई देवर तनी देहिया पर डाल दर जाई कलही से सुगमी के देहिया पिरात बा मास्टर साहेब प्रमुख साहेब। अरे बदमाश कहीं के ठीक है रे गाना का बतावत रे हां हाय ई कुल्लू हां पढ़े न आवत तरफ हिया पर हाय हाय का कइले बाड़े रे मास्टर साहब ई भौजी लगा देलक रे भौजी लगाइले रहल रे चल ढंग से बैठ कल वाले याद कर ले बड़े आज तोरा के ठोकम तोरा के बतावत नहीं दिन भर जेने तेने घुमा तरफ हमार बदनामी कर रे पढ़ाई में बेहुदा कैसे याद चल याद बा का याद कइले है याद बा का याद कइले है याद बा लॉ से लाभ हो गेला बेहुदा कहीं के ला ई का पढ़त है लॉ हम तोरा का पढ़ावत नहीं अरे कखा आगे बताओ तुम लिख कर दिखाओ कखा का क से कौआ हां ख से खरहा हां आ ग से गुलाब। हाँ बाबा ठीक बा से गमला बस देखते बानी हम टिफिन वगैरह पढ़ावत नहीं आई बाबा का बा को के पढ़ा देती हुआ हाँ काहे ना हई का गुलाब के फूल का अरे बाबा ये बहुत महंगा फूल है ये 12 बजे के बाद सुगंध देवेला एकरा 12 बजे क्या है दिल की बाबा रख ले बहुत महंगा फूल बाबा आई बाबा बैठिए का लाखों है दीवाने तेरे लाखों जी सर नहीं सर देख रहे हो एक बीमारी मर जाए का देखा तो नहीं पा रहल बने कहनी है कि हमारा एगो लड़का बा ए ओका के बी दू दिन में ओका के डीएम बना दियो देखी 2 दिन में तो हम ना कहम लेकिन एक सप्ताह लग जाई 6 दिन 7 दिन बन जाइयो एकदम गारंटी जाना तनी हम कितना के डीएम एसपी बना देनी कलेक्टर बना देनी कोई हिसाबे नहीं के आ ज्यादा दिन भी ना ली एकदम पक्का हम बना ये पर यो को के पाई बबुआ तेरी
तनी एगो टाटिलेशन बनाओ तो जरा बढ़िया से बता दे बाबा। हम बनाइला टेंटिलेशन बनाइला बना। चीची जैसी चीज बनाओ तो एकदम सब जाना था बाबा। चीची जैसी चीज बनाओ। हाँ, बाबा बैठी ना। लाइला हाँ ठीक बात। हाँ तैयार हो गल। काल से हम भेजे तनी ओकरा के पढ़ाई हो। एकदम जरूर। हाँ 2 दिन में क दिन करनी है 6 दिन चाहे 7 दिन बाबा लागी एकदम राउर लड़का के जो चीज बनावे के कौची बनावे के चाहता है। डीएम चाहते हैं। हाँ तो डीएम पक्का बनेनी एकदम एकरा में कोनो शक नहीं खे। ए पैसा दे देम नु एडवांस में। बोलिए चेक कर देते हैं काटने। हाँ दे देम 1 लाख रुपया दे दे हम। अरे अभी का ये पैसा 4 करोड़ के चेक आई हम मैनेजर बाबू देले हमरा के। मिल जाई नु बाबा चेकवा। टी। हाँ तो हमरा उ लड़का के डीएम 6 दिन में अब बनाई। का ये पैसा पटना जिला से 4 करोड़ के चेक आइला हम। हाँ हां आलू गुलाब पैसा के दिक्कत नहीं के हमरा पढ़ाई ले जाके। हमरा 1 लाख के चेकवा दे देम ठीक बा नु 6 दिन में बना। 40 शराबी हम जाते हैं। जी बाबा जी बाबा जी बाबा ठीक बा। ए चाचा सुनी बबुआ साथ 2 गो रोटी टिफिन में भेज दे ना। अच्छा ठीक बा लोगों के। हाँ लोगों के भेज दे। भेज देम ओकरे में भेज देम ना हम खा ले हम। हां तो सब मिला के 6 गोरे रोटी भेज देबा लिट्टी। काले सब्जियां ना भेजम का। एगो कटोरा में बढ़िया से सब्जी भेजम खूब खाइला। बैगन के चोखा भेज। अरे बबुआ तोरा बुझात नहीं के ई बाबा के पटना से 4 करोड़ के चेक आइल बा। 4 करोड़ के। हाँ देख ओकरा में हमरा 1 लाख मिली। हमार ढलैया के काम रोकवेबे का बुढ़बा कहीं के देखता ढलैया हियाँ होकता तू कामे रोकवा देबे बेवकूफ कहीं के। ढलवा ले। हाँ तो हल्ला मत कर बढ़िया से बतियाइए बढ़िया से पढ़िए जाने तरे। हाँ अब मन लगा के। कहाँ गए रहा है बाबू? तो ट्यूशन के बतिया देनी सुन नहा के खा ले मास्टर के 6 गो लिट्टी ले जाइए। लिट्टी मास्टर के लिट्टी की हम अपना के लिट्टी लेके जाई। तेऊ 2 गो अपने के ले लिए 8 गो लिट्टी लेके कापी लेके जो तो पढ़े जो तो मास्टर बोले जो। अच्छा मैंने मास्टर खोजी आइलो हमरा खातिर। हाँ जो हम ना पढ़े जाई तो पढ़ के ओकरा बाद देख ना 5 दिन में नौकरी धर लेबे जो। धालम नौकरी। हाँ हम डीएम बन जाई। हाँ लिट्टी ले लीजिए मास्टर का घुघनी ले लीजिए तन से जो। माई से घुगनी बनवा ली। हाँ बनवा। एगो बाबूजी हमार बार एगो हमरा के नया काम धरा देले पढ़े वाला। इनको जिम्मा तरह तरह के डरामा बा समझे में नहीं के आवत हम का कर। मास्टर साहब हाँ, प्रणाम। खुश रह बबुआ खुश रह का हाल हौ? हम कहाँ बैठी? अरे बैठे हैं पर हाँ? ये बैठ। होने जाके बैठा ना। ना होने चल। ए बबुआ होने चल। होने जाके बैठा ना। पढ़ते का बोरा हमार नहीं अब बैठवा तू मास्टर साहब मारी। अरे चिन्हा तरे ए जवारवा में हमरा क्यों बोलेला? मारा तनी चल बैठ यहाँ बैठ चप्पल पे बैठ। ए जवार में हमरा के केहू बोलेला? बबुआ बैठ बबुआ। हम बारूद बाबा के बेटा हई। हाँ बबुआ बैठ। मुआ देव। ए बबुआ मुआ दिए ना। हम मुआ देव। ठीक बा। ए बबुआ हां एगो बात बताओ तू का जाने लस क ख ग में बता। मैं चीज जानीला। के साथे बता तो बबुआ। क से कजली। वाह शाबाश। ख से खरौनी बो। आहा वाह बहुत कुछ जानता तू तो डीएम बन जइबे। ग से गरुअरिया बो। आहा हाँ ढेर जानी बहुत जान। ठीक बा बबुआ तू तो हिंदी बहुत बढ़िया जानता रह। हाँ ABCD बोलता है A4 बोलता ए फॉर हाँ? वो आवेला हमरा। बताओ बबुआ। बोल दी। हाँ ए फॉर आवारा। आहा बी फॉर बेचू। आहा वाह सी फॉर सवरिया। ठीक बा बहुत बढ़िया तोरा तो डीएम 6 दिन में बना दे पक्का। कैसे पढ़े ए बकलोल का देगा चुप हम का पढ़ब। ए बुढ़पक लेके तोरा कहनी है नु करोड़पति के लइका बा बाबा के बारूद बाबा के मालूम ना था। बुझात नहीं खे। ए बबुआ पटना से हमारा बाबू के 4 करोड़ रुपया आइल हा। बुढ़बक कहते का ए मास्टर साहब हाँ। लिट्टी छूट गइल हा। हाँ। पतल ले आइल बनी एही में खा ली रहुआ जोन खाए के बा। लिट्टिया लिए थे तो बबुआ खैती नु। पतल ले देनी नु लिट्टी हेकरा से मांगलो हेकरा ले। ए बबुआ तुम्हार को मारो हो गइल बारो।
कोने कैसे बैठी बैठे दो हमार बोरा पर से बबुआ। हो बोरा उतर हम बोरा ले ए बबुआ हम अपन तारा बोरा ले बैठ ना। बोरा तारा साली के हो ई बोरा तारा साली के हो गुरबक कते का हम मास्टर साहब हाँ हाँ बबुआ हमरा के पढ़ाई एकदम बोल ABCD। ABCD हाँ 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 लिख लिख तो तनी मास्टर हमरा लिख ले ले कलम दे हट हमार कलम लेबो कलम लेबो तोरा समझैनी है रे तेरा समझैनी है ना कुछ बोलिए ना तो मारबो मास्टर साहब हो गइलो हमारे वाला है मास्टर साहब के हम नहीं पढ़म हमर बोरा द हमरा कुमारे में तिलक में मिलेगा बोरा कान में सुन। साली के होती हॉल अरे पूर्वक लेके तोरा कहीं तक A for वाह आवारा हाँ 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 B for वाह बेचनबो वाह बबुआ वाह C for सियार वाह लिख देनी गुरुजी हाँ बहुत बढ़िया लिखले बाड़े बबुआ दे हां बहुत बढ़िया वाह सब अब देख तक कितना बढ़िया लिखले बा लइका। हई त ना लिखे हो तो ये करा ना ना उतना ना लिखे वाला ए बुरबा बुरबा कबा पैसा द ताली पे ये बतारी चलो ने हट 3 दिन बाद कहिए ना रे बेहुदा दे हम तोरा के फिर मारे लगम तोरा के कहनिया नु दे ए हम मास्टर 2-3 दिन। साहब हाँ ऐसा लैया राहुल हाँ ए बबुआ सिगरेट विगरेट पिए लगा हां अब लेकिन हमरा बाबू से मत कहियो ना कम देख ताड़ियो पिए के बा ओ ठीक बा ठीक बा ई न कहिए बबवा से हमरा के बड़ा मार मारी हमरा के खाली डीएम बना दी हो हाँ डीएम बना देम 6 दिन चलो हो गइला डीएम रख ले तनी हां बड़का शांत रह एगो बात ए बबुआ ताड़ी पिए ला हां बहुत भर पेट ना तोरा पैसा दे हम हां ताड़ी लिए ये अच्छा आ शाम के पियल जाइए अरे पता ना पी के सूती जाए के आराम से सूत जाइए ठीक है। जाना वाला भूंजा बाबू अच्छा हमर एगो माटर बात बड़ा बताओ बढ़िया बबुआ बबुआ हां देख हमार ढलैया के काम बा तो ठीक ठीक बा। बानू तोने के एक सप्ताह बाद आइयो सर अच्छा बा? ठीक हम बता दे हम ठीक बा गुरुजी जा सो जी आ, एक काम करिए बबुआ हाँ। अगला हफ्ता आइए नु हां तब बाबू हमार हमरा खातिर छनुआ लिटिया चना के घुगनी अच्छा पूरा तेल ठीक में ठीक बा माटर जा सब बबुआ जाई नु जा सब छुट्टी हो गेल नु जा रे बबुआ अच्छा ठीक बा जाई नु हां हां जा बबुआ जा ए बबुआ हां भाई लपेट के डालो चलो ठीक बा चलो अगला हफ्ता में एक भाई याद रख ठीक बा। डीएम के टेस्ट बा तोहर हम दे दे हां क्वेश्चन वो दिन पूछल भागम ना हम ना नु ठीक ना। बा जा ठीक बा हां जा जा बबुआ गोल छुओ तनी खूब रह बबुआ गोर लागी सर